Selina Production. संसाराची चिंतना आमची संसारी वस्तू आमकां भुलयता नेणार कोणाक कोतात कितलीं जाणां दोळ्यांक दिसता तेच पळोवन उलयता कोण एकल्याचें जिवीत आमचें एकलोच रोसणार देव चलयता जायते फावटी आमची जीत आमचें जिवीत आलोयता एका गोराब्यान एकल्याच पुताक बापायन बरे रीत देखीन वाडूंक चिंतले बापूय भरपूर जोडी जायतूय चोरूच मोडी हे पुताकूय बापायन शिकयलेले वर्साच्या वर्सा तो सांगो पुताक तूं पास जाल्यार अमकेंच तुका मेवतले ते आशेन बाबडो इस्कॉलान शिको बरो पूण बापायन सांगलेले मेवो नासलेले ओगीच रावतालो बापायक विचारी नासलो पूण भितरल्या निराशीपण भोगताले गेलीं वर्सां सोरोन बापूय खोशेन बरोन सोदाचेच पोरी पुताक प्रॉमीस कोत्ता तूं दिता तें नाका आयज सांगता तें तुका पूत आपल्या बापायक जबाब दिता एकूच म्हजो आवडो आसा फायनल इयर मोचें चलता हे फावटी पास जाल्यार स्पोर्ट्सकार जाय डॅडी म्हाका पासान पयलो येतूस हे बापायक गमतोस पुताशीन येता एक बॉक्स घेवन भुरगो रागान बरोन बापायक उलयता शिणोन बापायच्या हातान धाकटुलो प्रेझेंट पळोवन सांग तूं बापूय कसलो पुत्राक फेल जाता तसलो इतलीं वर्सां हांवें काडल्यात निराशीपण भोगूंक केन्नाच विचारूंक नासले केन्नाच मागोंक नासले एकूच मागलेली वस्त पासून दिवंक ना हाडून रेस्काय तुका आसतोर कोणाचोच नाका फावोर घर सोडून वेता प्रेझेंट कुशाक मारून वर्सां वेतोच सोरोन बापूय वेतोच मरोन बापूय मेलो म्हूण पूत घरा परतोता निमाणी भेट बापायची रुमान जालेली त्या रुमान भितर ताची नदर पडटा प्रेझेंट पुंचाक तसो साचलोलो तो प्रेझेंट तो उगडटा तातून बायबल आनी काराची चावी आसली पळोवन रडटा संवसारी शिकप जातूस ओतमीक शिकप दिवूंक बापायन पुताक बायबल हाडलोलो ताची इच्छा पुरी करूंक बापायन इस्पोर्ट्सकारूय प्रेझेंट भेटयलोलो आमी नेणार मनशां काळजांतलो मोगवल कोरा बरें तें बापूय भुरगें
भुरग्यांक कोत्तलो नुस्तें मागल्या भुरग्यांक सोरोप खुंयचो बापूय हाडून सांग दितलो जेजू देशी स्वर्गीच्या बापायचो मोग गौरव वार्ती वळखोंक पाव